जोड़ी रे माय। गाजो गाजो जेठी अषाढ़ कंवर पे जाओ, गाजो गाजो जेठी अषाढ़ कंवर पे जा रे, लगतोड़ो गाजो रे सावण भादवो, ओ बेटा लगतोड़ो गाजो सावण भादवो। जय हो। ओ सुतो किशोरी, देखो, इण पूरा जागरण में मने एड़ो लागे आगे बैठा वे आनंद ले रिया है, थोड़ा पीछे बैठा वे थोड़ो आनंद ले, और लारे बैठा जको तो बातों वे री है भाई। आगला तो के जय हो, हैं? लारला के हमें हैंग मैं हो। ने जो बातों कर रिया वे मोने के हमें थे रा थे हो, हारी रात गावता रहो, थोने काम हूप दियो, हैं? सभी ताली के साथ में एक बार उठाइए सभी हाथ। ए सुतो रे किशोरी, नींद कंवर तेजा रे, सुतो रे किशोरी, नींद कंवर तेजा रे, थारोड़ा सैणा खेले गोर वे, ओ बेटा, थारोड़ा सैणा खेले गोर वे। जय हो। हरि बोल। ओ इतरी तू झूठ मती बोल माता जरणी, इतरी तू झूठ मती बोल माता जरणी, मारोड़ा साईना खिले, मारोड़ा साईना खिले, और ओ मारी मारोड़ा साईना खिले, और वे। देखिए, अब वीरों री बात आई, मैं आपने हमेशा कहतो आयो और आज भी नवी बात और कह रियो हूँ, वाईज बात पाछी दोहराऊं कि दो माजी बैठा बैठा आपस में बात करे, दो माजी बैठा बैठा आपस में बात करे। एक माजी पूछियो कि थारे कितना टाबर है? वा माजी कह्यो कि राम जी रा दो है। काई काम करे? एक तो हैदराबाद में ने एक मारवाड़ में कोई काम करे। कितना पया आवे? कि आई जाए। तेजाराम जी बागलेचा टोंडा, 1100 रुपए उनकी ओर से। एक बार जोरदार तालियां बजाएं। पूछियो थारे बेटा काम काई करे? हैदराबाद में, एक मारवाड़ में। कितना रुपया आवे? के आवे 2-2.5 लाख रुपया आवे। दूसरी डोकरी रोवणी शुरू हुई कि माजी रोवो क्यों, थारे टाबर बीजा कोनी? के घणा ही है। घणा किता? के पूरा 11 क्रिकेट री टीम में एक हीज कम पड़े। जणे माजी थाने तो हंसनो चाहिए, थारे पैसा टका घणा आवे। थारे बेटा काम काई करे? के मारे बेटा छह तो सेंट्रल जेल में ने पांचों रे लारे पुलिस फिरे, बेटा हाल मिली ज नी है। हारी उम्र छोरियों करवा रो काम करियो। जणे सजनों केवे, हो जाए पूत कपूत मूंग छाती पर दलता। एक बेटो वे नी और घर रे माय अगर कपूत हो जाए तो वो बाप रो भलो कदई नहीं कर सके। हो जाए पूत कपूत मूंग छाती पर दलता, गलत ख्याल है लोगों बेटों से नाम नहीं चलता। टाबरों कदी नाम नी आलिया करे, आपे घणा ही खुश हो। छोटो वे विन टेम रा माँ गोद में खिलावे, थोड़ो बड़ो वे विने पालणा में झुलावे और विने वास्ते 4-5 हजार इलेक्ट्रिक गाड़ी परी लावे, बड़ो वे जणे मोटरसाइकिल लावे, पछे कार लावे और विने दुकान करावे। ने वही ज बेटो अगर आपरे बाप रो भलो नी होचे तो माँ बाप तो मरियोड़ा ही बरोबर है, हैं? जणे हो जाए पूत कपूत मूंग छाती पर दलता, गलत ख्याल है लोगों बेटों से नाम नहीं चलता। और नाम किणु चलियो? ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाम कमाया। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाम कमाया। अरे मीरा के औलाद नहीं तो भी सारे जग में नाम कमाया। मीराबाई कटे पूत जणिया, आज भी आपे मीराबाई, मीराबाई केवो, कोई धापूबाई, फदकूबाई, हिणगारी बाई तो नी केवे। क्यों मीराबाई क्यों केवे? कि मीरा ने भगवान री भक्ति कर, कथनी कबीर की, ज्ञान गोरख का, ध्यान गुरु जैसा, प्रेमा भक्ति मीराबाई जैड़ी कोई नहीं करी। तो अण वास्ते मैं आपने कहूं, विण सूरावीरों रा पे बखाण कर रिया हूं। उठाओ सभी ताली के साथ में। इतरी तू झूठ मती बोल माता जरणी, इतरी तू झूठ मती बोल माता जरणी, मारोड़ा सा हीणा खेलेगो रे, ए माड़ी, मारोड़ा सा हीणा खेलेगो रे। जय हो। हरी हरी। अरे औरों वायोड़ा मूंग ए मोठ निपजे कंवर तेजा रे, औरों वायोड़ा मूंग ए मोठ निपजे कंवर तेजा रे, थारोड़े वायोड़ा मोती नीपजे। ओ बेटा, थारोड़े वायोड़ा मोती नीपजे। अरे कठे तो पड़ी है मारी रसिया माता जरणी, कठे तो पड़ी है मारी रसिया माता जरणी, कठे तो पड़ियो है बाजू बीजणो माँ, कठे तो पड़ियो है बाजू ओ बीजणो। हरि बोल। अरे कठे तो बांध्या है बैल, बोल माता जरणी है, कठे तो बांध्या है बैल, बोल माता जरणी है, कठे तो पड़ी है हळ री हालड़ी, ओ माड़ी, कठे तो पड़ी है हळ री हालड़ी माँ। जय हो। बेटा कंवर तेजा रे, ओ सुख ने मनावे बेटो जात रो, कोई सुख ने मनावे बेटो जात रो। और एड़े ज वीर अपणे राजस्थान रे माय कोलू में, कोलूमंड में पाबूजी महाराज विया। विणों री एक स्तुति, बोल पाबूजी महाराज की। अरे पूरी ने पूनम री वो रात पाबू, पूरी ने पूनम री वो रात, पूरी ने पूनम री वो रात पाबू, पूरी ने पूनम री वो रात। बाबूजी आया देवळ रे पामणा वो जी। अरे बाबूजी आया देवळ रे पामणा हो जी। क्या बात है। अरे ढाळिया हिंगलूरा घाट देवळ, ढाळिया हिंगलूरा वो, ढाळिया हिंगलूरा घाट देवळ, ढाळिया हिंगलूरा वो घाट। रेशम री रजायां माथे राणी है ओ जी। कोई रेशम री रजायां माथे राणी है हो जी। हाँ। एक और आ जाओ। ओ, अरे बिछाई फुलड़ा री सेज देवळ, बिछाई फुलड़ा री वो सेज। केसर ने अंतर रा नोखा छोटणा हो जी। कोई केसर ने अंतर रा करिया छोटणा रे जी। हाँ। भक्त बाद में पधारिया है, भोजन प्रसाद करना है तो भोजन प्रसाद ले लेवे। भोजन प्रसाद शुरू है। और 500 रुपये मने दिया था संजय कुमार जी, कठे गया? संजय कुमार जी दिया। और हमारे नथाराम जी की ओर से 1100 रुपये गौ माता के लिए। बहुत जोरदार तालियां बजाएं आप सभी। हाँ। हो, अरे घोड़ा म्हारे होता रे चार, घोड़ा म्हारे होता रे चार। एक मिलग्या रे हाला सोलंकी रे जी। हाँ। अरे लारे घोड़ा रे गया तीन, बाबू लारे घोड़ा रे गया वो तीन। अरे एक मिलग्या रे भोज वागड़े हो जी। हाँ। क्या बात है? लारे घोड़ा रे गयो दो, ये बाबू लारे घोड़ा रे गयो दो। अरे एक मिलग्या रे, अरे एक मिलग्या रे बासक नाग जी हो जी। अरे भाई रे, एक मिलग्या रे बासक नाग जी हो जी। हाँ। क्या बात है? हो, लारे घोड़ो रे गो रे एक, बाबू लारे घोड़ो रे गो एक। अरे लारे घोड़ो रे गो एक, कोई लारे घोड़ो रे गो एक। अरे प्रेम की थड़ियो रो रोड़ियो रे जी। अरे कोई प्रेम की थड़ियो रो रोड़ियो रे जी। अरे कोनी म्हारे रोड़िया रो काम देवर, कोनी म्हारे रोड़िया रो काम। अरे घोड़ी तो दिरावो केसर कालवी हो जी। अरे कोई घोड़ी तो दिरावो केसर कालवी रे जी। सिमरूं सुंदरी माँ भवानी, सिमरूं मैं बिरागी माँ। भारत में सिमरूं ये भवानी चामुंडा हो जी। ये मावड़ी भारत में सिमरूं ये भवानी चामुंडा हो जी। हाँ। अरे सतरी वंश रे मेले रे, आव मावड़ी सतरी वंश रे मेले वो या। बाबूजी आईजो पगों रे पागड़े ओ जी, बाबूजी आईजो पगों रे पागड़े हो जी, हो जी। राठौड़ की, बोल तेजाजी महाराज की। और अभी